संगवारी मानस गुप्ता, एक बार फिर से लेके आ गेंव आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल। तो आज के हमर जो वीडियो के टॉपिक हे या कौन सा ताल बताबो, एला आप यह देख के, थंबनेल देख के समझ चुके हो, लेकिन फिर भी आप ला बता देता हूँ। जतका बिहाव मन में बजथे, बिहाव गीत मन में, वो ताल मन ला मैं आप मन ला बताने वाला हूँ संगवारी हो। तो अब बिहाव गीत में तीन चार प्रकार के ताल बजथे, तीन चार प्रकार के गीत होथे। अलग अलग गीत के हिसाब से अलग अलग ताल बनाए गए, जैसे भड़ौनी, तेल हरदी, और तेल हरदी के बाद विदाई हो गए। तो ये सब गीत मन के ऊपर मैं आप मन ला छोटे छोटे से एक या तो मैं आप मन ला ट्यूटोरियल बताहूँ और ज़्यादा डीप में आगे वीडियो बनात जाहूँ। तो सबसे पहली आथन तेल हरदी वाले गीत ऊपर। तेल हरदी मतलब एक तेल चढ़िगे वाले, जो एक तेल चढ़िगे। अब ये जो गीत है, एमा दो पार्ट में बटे है जाथे ताल, एक खाली पार्ट और एक ताली पार्ट, मतलब भरी पार्ट। तो खाली पार्ट में का होही, ये ह एखर अद्धा चलत रही, ता तिन, ता तिन, ता तिन, ता। तो ए वाले जो ताल है, एकर बोल का है? धा धिन धा धिन धा धिन धा धिन धा धिन। का है? धा धिन धा धिन धा धिन धा धिन धा धिन। धा धिन धा धिन धा धिन धा धिन धा धिन। धा धिन धा धिन धा धिन धा धिन धा धिन। धा धिन धा धिन धा धिन धा धिन धा धिन। और जितना भी तीन है, तो एमा जितना भी तीन बजही, सब खुल्ला बोल बजही। ये, और तीन बजाए के अच्छा तरीका का है, हल्का से ये जो स्याही के ऊपरी कोना है, यही बस हल्का से आखिरी में खुल्ला कर दो, ये बन गए तीन। धा धिन धा धिन धा धिन धा धिन धा धिन, धा धिन धा धिन धा धिन धा धिन धा धिन। तो ये तो हो गए तेल हरदी के, जेनमा दू पार्ट में बनिस, का का बनिस? ता तिन, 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 धा धिन, धा धिन, धा धिन, धा धिन, धा, धा धिन, धा धिन, धा धिन, धा धिन, धा धिन। तो ये हो गए तेल हरदी गीत। अब तेल हरदी गीत के बाद आथन एक ठन ताल होथे भड़ौनी। भड़ौनी ताल मतलब हाँ, तो एखर बोल का है संगवारी हो? तो या तो अब एहू में दू पार्ट में बटे कहे जाए तो। तो एमे का बजे? ऐसे भी बजा सकते हैं। धी धा ना गिड़, धिट धा, तित ना गिड़, तकिट ता या टिट ता। ये हो गए। अब एखर बाद सेकंड पार्ट में का बजही? एखर अद्धा। धी धा ना गिड़, तकिट धा, धित ना गिड़, तकिट धा, धित ना गिड़, तकिट धा, धित ना गिड़, तकिट, ऐसे बजा सकते हो, ती कीट, ऐसे भी बजा सकते हो। त कीट या ती कीट, ऐसे भी बज सकत हे। धित ना गिड़, तकिट धा, धित ना गिड़, तकिट धा, धित ना गिड़, तकिट धा, धित ना गिड़, तकिट धा। और एमा एखर तोड़ का रही है, ता, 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 चार बार ता, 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 ता बजाहू। का चीज सीखेन, तेल हल्दी अउ भड़ौनी। एकर बाद मोर अगला वीडियो आही, ओमा मैं ह बिदाई गीत अउ दू तीन प्रकार के एमा गीत रहिथे, ओमा के आप मन ला ये बताहूँ, का बोलथे, चुलमाटी बर भी कई ठन गीत हे, चुलमाटी बर ये करथे, अउ दो तीन प्रकार के रस्म होथे हमर छत्तीसगढ़ी बिहाव म। ओ बिहाव म के गीत मन ला आप मन के बीच म लेके आहूँ, ओमा के ताल मन ला लेके आहूँ। अउ तब तक मया दया बनाए रखो संगवारी हो। हमर अभी इंस्टाग्राम में अगर कोई नहीं देखे हो तो जाके देख सकते हो। इंस्टाग्राम में हमर एक वीडियो अभी 1 मिलियन पार हो चुके हे, आप सबके आशीर्वाद, आप सबके मया से। अउ एक कहे जाता धान घोटाला के ऊपर हमन एक छोटे से गा के डाले रहेन, अउ वो ह सोचे नहीं रहेन कि इतना आप सबके मया दुलार मिलही ओहे ला। अउ ओमा किसान भाई मन के जितना दर्द रहिस हे, किसान भाई मन के जो आवाज रहिस हे, ओला हम जनता तक पहुँचाए हन अउ मीडिया तक पहुँचाए हन। तो बस ऐसे ही सहयोग करत रहिहो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, राम राम अउ जय छत्तीसगढ़।